बनाऊ आजे बसेला बनारस। बनाऊ आजे बसेला बनारस। अब पंडितजी बसी चित्रकूट ललना के जानेउआ बाटे। अब पंडितजी बसी चित्रकूट ललना के जानेउआ बाटे। अब फुआ जे बसेली शहर में। अब फुआ जे बसेली शहर में। अब फूफाजी बसी राजधानी में ललना के जानेउआ बाटे। अब फूफाजी बसी राजधानी में ललना के जानेउआ बाटे। अब दीदी जे बसेली सजना घरे। अब दीदी जे बसेली सजना घरे। अब जीजाजी बसी परदेस ललना के जानेउआ बाटे। अब जीजाजी बसी परदेस ललना के जानेउआ बाटे। अब नौआ जे आई हैं बनारस से। अब नौआ जे आई हैं बनारस से। अब पंडितजी आई हैं चित्रकूट से ललना के जानेउआ बाटे। अब पंडितजी आई हैं चित्रकूट से ललना के जानेउआ बाटे। अब फुआ जे आई हैं शहर से। अब फूफाजी आयब राजधानी से ललना के जानेउआ बाटे। अब फूफाजी आयब राजधानी से ललना के जानेउआ बाटे। अब दीदी जे आई हैं सजना घर से। अब दीदी जे आई हैं सजना घर से। अब जीजाजी आयब परदेस से ललना के जानेउआ हउए। अब जीजाजी आयब परदेस से ललना के जानेउआ हउए।